हाँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल सतीश ध्रुव ऑफिशियल में। अउ मैं आज जात हूँ मोर नानी घर घूमे बर। तो बहुत दिन हो गे संगवारी हो, मोर नानी घर नहीं गे रहेंव। आज मोर नानी से मिलहूँ। अउ सब्बो झन, मोर मामा, मामी, नानी, नाना अउ मोर सिस्टर भी वहीं गे हे। ओमन ला पता नहीं है कि मैं वहाँ ओकर यहाँ मिले बर जात हूँ ओकर मन से, बट ओमन ला सरप्राइज देना चाहत हूँ मैं हा। अउ फुल एंजॉय करबो, मस्त मजा आने वाला है, काबर कि आज दिखाहूँ मोर नानी अउ मोर नाना, मोर मामी, मामा मन ला, अउ मोर छोटे छोटे भाई बहन हवे, तेकर मन से आप मन ला मिलाहूँ जरूर। अउ संगवारी हो, थोड़ा से लेट में आथे मोर वीडियो हा, त ओकर लिए माफ कर दूहू, काबर कि महू काम धाम वाला आदमी हूँ यार, तेकर वजह से थोड़ा सा वीडियो नहीं बना पाऊँ मैं हा। अउ मैं जैसे भी खाली होता ना, ओकर बाद आप मन के मया दुलार मतलब खींच ले आथे कि चलो मोर यूट्यूब चैनल परिवार ला छोटा से वीडियो के माध्यम से ओकर मन के एंजॉयमेंट कर सकूँ, ऐसे टाइप से ना छोटे छोटे वीडियो लेके आथों संगवारी हो। अउ आप मन हा जैसे मया दे हो वैसने मोला मया देवत रहू। अउ संगवारी हो, ज़्यादा कुछ तो कहना नहीं चाहूँ, काबर कि मोला स्टार मन असन बोले बर अउ बताए बर नहीं आवे, तो आप मन अपन मया दुलार दे रहू। अउ का कहूँ यार, समझ नहीं आथे, लेकिन ज़्यादा कुछ तो नहीं बोल सकूँ मैं। वहाँ जावत हूँ तो मैं सोचूँ कि छोटे से ब्लॉग बना देता हूँ, अउ मोर नानी नाना मन ला आप मन से मिला देता हूँ, अउ आप मन देख लो मोर नानी नाना कैसे हवे तेला। तो संगवारी हो, अपन मया दुलार बनाए रहू, मिलबो। अरे हो, मिलथन मोर नानी गाँव में, अउ आप मन ला दिखाऊँ मोर नानी नाना कैसे मस्त मोला मया करथे। नहीं करे, बड़ गारी देथे, तब का करबे, बोले लगथे ना। तो चलो, मिलबो गाड़ी में। का नाम है बताओ तो? डुगू? डुगू नाम है क्या? हाँ। गोबर बिना मोर मामी हवे। चलो, चलो। का करत हो? कौन कौन हो? सब झन, सबसे पगली लड़की। ए, सबसे बेकार, बेकार, बहुत अच्छा लड़की हरे धन्नुआ मोर सिस्टर। वे मोला पानी पिलाथे। हाँ। आ तो, आ मोर करा ना। का नाम है तोर, बता तो, आ तो। हाँ ना? हाँ, चल अब, अबे करा, आए करा। हाँ, खवा दूँ, खवा दूँ, हाँ। मैं झुकेगा नहीं साला। क्या? स्कूल जाता है? आंगनबाड़ी? साग बनाथस मामी? हैं? भांटा में आहो त भांटा ल खवाबे। हैं? कैसे? लेड़वी अरे है, है नहीं? का करत हस रे? पानी भरत हस? पिए बर कि नहाए बर? अब्बड़ गरमात के नहाहूँ कह देबे, तेकर का ठिकाना है? भारी खुश सच लगथे, मैं आवत है। ते नहीं आ सकत, तो नहीं आ गया, चल भाई कह के। अब कब के आगे नानी घर, मोला बताइस भी नहीं है। कैसे? हाँ। नहीं करेस गा, चल ठीक है, हमर तीर म त नहीं आ सकस, दुरिहा वाले मा हस। कैसे? खुशी मोला चार घाव फोन लगाए रहा है, नहीं उठाओ जान सुन के। हाँ। त नहीं, पूछी ही कह के ना, मैं कुछ नहीं किया, उठाए नहीं कॉल ला। ये मोर छोटे सिस्टर लाली। कैसे लाली? भारी खुश था, लेकिन बाकी सही में। छोटे मामी के। हाँ, तो ये वीडियो बना था, अभी यूट्यूब में डला ही। हाँ, तो ओकर वजह से ना मैं वीडियो बना था। हाँ, नानी। हाँ, ये आगे मोर भाई है, डुगू, हाँ। चल, डुगू, बता दे। चल ना जी, चल, गंदा वही कपड़ा उठना का। हाँ जी, आ जाते तो गाना गाए ले। ले तो सुना दे का। हाँ। है? हाँ, लेना लाहूँ, अभी तो मैं एक जना हूँ। कच्चा बादाम। हाँ लाली। चल, हाँ। अरे, सबसे बदमाश लड़की मोर सिस्टर, नयापारा में रहथे। अरे, कति रहथे रे? भुला गे, भुला गे, गोंड़पारा में रहथे। गोंड़पारा में रहथों। हाँ। पढ़ाई लिखाई कुछ नहीं करना है, नानी घर आके बैठे हैं यहाँ मस्त। खेत जात हूँ मैं यहाँ। खेत जात हस? हाँ। छीन बीने ला? हाँ। छीन खाए जात हस? आजकल भी गलत कांटा बीने चालू हो गया। तब अभी पानी वानी नहीं गिरा थोड़ा ढंग से। तो हाँ, मुँह करिया गे, देखना काम वाम कर करके। एक तो देख क्रीम पाउडर लगाथस, फिर लगाबे नहीं करा। आखिर आए नहीं। तो कुछ भी लगाथस ना दे। तो आ धन्नू, बता, कुछ भी बता, कैसे लगत है, मतलब मैं यहाँ हूँ? एकदम, एकदम मस्त। मोर से ज्यादा खुशी कोई नहीं मिले। मोर भाई आहे के, क्या? मोर भाई आहे के। तो मैं सोचूंगा, चल मोर बहन से मिल लूँ, मोर नानी नाना मन से मिल लूँ, ऐसे के क्या? अउ मस्ती करबो ऐसे के, के? अब्बड़ जल्दी नहीं आए। हैं? अब्बड़ जल्दी। नहीं, थोड़ा धूप घलोक रहिस ना, ओकर वजह से मैं घर में सुते रहूँगा, ओकर बाद ना गाड़ी पकड़े हूँ, बंटी ल फोन लगा, फिर आ गया मैं। बंटी वो दिन आ रहिस हे। ओ, काबर आ रहिस हे? घूमे से बर? नहीं जाने। तो देखे हमारे घर नहीं आ रहिस हे, रोड में देखी। अच्छा। हाँ, फोन लगा, हाँ, तो जात हो बुआ की। जरत हे। गोड़ ह जरत हे। माहौल जरत हे। आप मन के नानी गाँव, मोर नानी गाँव आके बहुत अच्छा लगिस हे। अउ एदे मोर दोनों झन सिस्टर मन से मिला तो अच्छा लगत हे। अउ एदे मोर डॉन, मोर छोटे भाई। रोहन। का नाम है दोस्त? रोहन। रोहन, रोहन मंडावी ना। तो वीडियो में बना रहा संगवारी हो, फुल मस्ती करबो। अभी आप मन ला छीन खवाए ला लेगहूँ, ठीक है? चलो चलथन फिर। जाओ। कति जाबो? इति जाबो? हाँ, चलो फिर। ए हरे मोर नानी गाँव, अउ हमन अभी जाथन छीन खाए बर। फुल मस्ती आबो। नहीं होय 5 साल, के साल हो गया था बोल? जय श्री कृष्णा बोल दे। जय श्री कृष्णा बोल। छीन कते डहर हे बता तो। हैं? ये बांच गए। इधर आ। तो पीछे पीछे आवन। हाँ, हमन आ गे हन अभी छीन खाए बर। अउ एदे अब्बड़ के फरे हे छीन ह। हमर भाई लावत हे ओदे, आगू में जावत हे रोहन ह। सबो सुखा गे का रे? ए हरे छीन, कोन कोन जानथो कमेंट में बताहो। छीन खाए बर। रिसा गे बंटी ह। हाँ। बेचारा लइका रिसवा दे। हाँ, चलो मारो गा। हाँ, ये धावे। ये दे। अब हमन आ गे हन छीन खाए बर। अउ फुल टाइट छीन खाबो, कैसे रहन? कस के खाबो नहीं? हाँ। हाँ, वही दे गिरी सब। चल उठा, उठा, बिन, बिन, बिन। हाँ, तो जल्दी झोला धर के आया हमर बहिनी ह। टपर टपर बिना के का। अब ते कतना कन खात ह? हाँ, दे महू धरे हूँ। खाहू ता ए दे। ते खा ना, महू खात हूँ। ए मन ला दे दे सब्बो झन यूट्यूब परिवार ला। हमर यूट्यूब परिवार बर ए दे। हाँ, आप मन ह खा हो कि नहीं खा हो, तेला कमेंट में बताओ जल्दी से। छीन ए दे मैं लाए हूँ छीन, छीन खात हूँ मैं हाँ। अउ अब्बड़ मीठ हे अउ आप मन ला लालच आत होही, मोला पता हे, शर्माहू झन नहीं। हाँ, जेन जेन खाहू ना, आ जाओ मोर नानी घर, अब्बड़ अकन छीन मिल जाही आप मन ला। अतना सन बिन ले। टपर टपर बिने जात। यो, मोर चैनल ला सब्सक्राइब करो के दे। लेत रोहन। भैया के चैनल ला सब्सक्राइब करो। मत करो। ये छीन हरे, लीम पेड़ में फलथे, कोन कोन खाहू जल्दी से। आप मन घर छीन होही ना तो लीम पेड़ में फरथे ना, ओला झर्रा लू मस्त। अब कस के खाहू सब्बो के सब्बो। ठीक है, जल्दी जल्दी बिन ला ले। हाँ। छी यार, क्या बोलती फूलचुकी। और ये मेरे दोनों भाई हैं और हम लोग छीन खाने आए हैं। बतात रोहन, का खाथे ते? ओरियो, ओरियो, का कथे? मैं ये खाते, ओरियो। यारो। ये मोर नानी गांव के छीन हरे, अउ मस्त मजा आथे छीन खाए में मोला तो। अउ एक झन वहाँ दे गेले, देखा था। फिर से मया मोला होगे गोरी, देखेंव जब। हाँ, छीन पेड़ से ताड़ी घलोक निकलथे। फिर से पिए में घलोक मजा आथे। गरम पानी। तरसे लागे चोला वो। मीठ लागत हे नहीं? कैसे लागथे? करू लागथे? ऐसे का? पानी संग में पीथे अउ का का खाथे? बता ना। कौन गाँव हरे लाली तोर गाँव? देवसरा, जतमई घटारानी के पास हवे ना? हाँ, मैं तो को गाँव नहीं गया, हमर मौसी घर। एमन आ गए हैं। हाँ। रोहन, तहूँ चल दे हस? सही में? देवसरा चल दे हस? काकर संग गे हस? दे हम यहाँ का दे। ले तो। ले ना। 3-4 बजे सुते रहे। खाओ ना, बिनहुत के खावत घलोक रहू। हाँ भाई, हमर तो मुंह यहाँ चकर चकर चलत हे। अतना कन बिने हन। एक झोला छीन हे। अउ एक झोला अभी नहीं, आधा जाबो झोला। घर, कस के खाबो, मजा ही। मैं पार्टी करबो, मजा। हे देख छीन, नीम पेड़ में होथे। हाँ। अब ऐसने दिखथे। अरे, छीन। हमन जाथन घर, छीन खा ले आ गेन अउ एक झोला छीन लेगथन। तो संगवारी हो, अब्बड़ देर ले वीडियो ला देखत ले आपो मन भी असकटा जथो। त मिलबो नेक्स्ट वीडियो में। अउ जेन जेन मोर चैनल म नवा होहू, ते मन ह मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेहू अउ ज़्यादा से ज़्यादा शेयर करे के कोशिश करहू। अउ वैसे तो सब्सक्राइब करे के कोनो जबरदस्ती वाला काम नहीं है संगवारी हो, अच्छा लगही त सब्सक्राइब कर देहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।